नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज फ्री मंतर सिखाहाँ, मतलब मसान सिद्धि फ्री म। जेन भाई ला सीखना होही फ्री म मसान सिद्धि, 1 रुपया पैसा नहीं लेंव ककरो जग, फ्री म सिखाहाँ। और 11 दिन तक हमर घर म रहना है, 11 दिन तक ला रहना है। और 100 आदमी हो जाओ, 200 आदमी हो जाओ, अतना आदमी हो जाओ, और हमर घर म रहना 11 दिन ला। खाना पीना के व्यवस्था तुंहर हे, घर भर म रहना है, हमरे घर खाबे, हमरे घर सोबे, खाना पीना भर तुमन अपन बना खाहा। 100 झन आया, 200, ओकर चिंता मत कर, मतलब हमर घर म कतनो झन आदमी आ रह सकथव, सब ला फ्री म सिखाहाँ। अब 500 एंट्री फीस लगही, मतलब नाम पता ओकर लगही, ग्रुप म जोड़े लगही। ओकर बाद तुमन ला एक एक मंतर दहाँ, सिर्फ मसान सिद्धि भर करवाहाँ। शमशान घाट म लेगहाँ, रात रात के, रात रात के मतलब शमशान घाट लेगहाँ, अउ उहें तुमन ला सिद्धि करवाहाँ, शमशान सिद्धि। मतलब मसान सिद्ध होही तभे तुमन ला घर जान दहाँ, जब तक मसान सिद्धि नहीं होही तब तक घर नहीं जान दहाँ। हमरे घर म रहिहा। अउ एकर से हर काम कर सकथत, मारन, मोहन, उच्चाटन, वशीकरण भर नहीं होय। मार सकथत, बाण मार सकथत, ककरो पेट पीरा उठा सकथत, छाती पीरा, शैतान चढ़ा सकथत। ऐसे ना मारे वाले सब काम होही। मोहनी कहिबे त मोहनी नहीं हो सके। एमा त हर काम करवा सकथत। अब पैसा लाने कहिबे त पैसा नहीं लान सके। जेन भाई ला मसान सिद्धि करना है, उही भर आहा। अब लोकल आदमी ना फोन मोर मेर मत लगाहा, जेला मतलब मसान सिद्धि करना है, उही भर फोन लगाहा। जय माँ काली।